सोयता पट्टी, दी सिक्स्थ चैप्टर, दरप गही महपा, पन्ना, सिल्वर, तांबा, सोना अरा चांदी। The importance of minerals, iron, aluminium, copper, gold and silver. चिच गही महबन अख़अर, रसे रसे कुँड़ुख़र थाक कमअर हिदकारना अड्डा हेद्दे हिड़करआ हेलरर। आर मइता इल्चका भिरभिरी तिले तिले उरखा केरा। परता टोड़ंग नू अड्डा अड्डा अनखंज झूड़ मना लगिया। जोक जोक अड्डा ता झूड़ इवंदा अनखंज मना लगिया का आ अड्डा हेद्दे बीड़ी गही बिल्ली हूँ अड़सा पोल्ला लगिया। चेका चेका नू अबड़ा झूड़ ता मन मास हाया काला लगिया। ओंघोन ओंघोन अन्ने अनखंज झूड़ अड्डा हेद्दे हद ले चिच लघरआ काला लगिया। ख़ने ख़इका कोहा मंद ओन्द चंदो ती बग्गे गूटी हों हिदकारआ लगिया। हिदकारना तुले असला अड्डा ओरआ काला लगिया। संगे संगे असला पखना गुट्ठी ओरअर चोड़ा लगिया। जोक जोक पखना ओरअर अम्म लेखे टघररआ लगिया। टघररका पखना एख़ा ख़ने मुरुख बड़ियर मना काला लगिया। ओन्द अड्डा, ओन्द उल्ला, अन्ने हिदकारना तुले टघररका अरा ईखका आलोन ओन्टे कुँड़ुख़ बिड़हा भेक भेक ना एरा लगिया। जोक चेका ख़ोख़ा पंचे सोय झन असुर ख़ोंड़हा ता आलर अड्डा हेद्दे बरचर अरा टघररका ईखका आलोन पेसा ख़ोजा हेलरर। आर गही पेसना ख़ोजनन एरर कुँड़ुख़र टोकचर। अना भइयो बगर, नीम ई आलोन एन्देर ननोर? असुरर आना किर्ताचर। बरा एरा, एम एन्देर नन्दम। ख़ने कुँड़ुख़र असुरर ख़ोख़ा ख़ोख़ा चइल केरर। जोक चेका इक्का ख़ोख़ा ओर्मर असुर आलर गही ख़ोंड़हा अंड़सियर। असुरर गही ख़ोंड़हा अंड़सका ख़ोख़ा कुँड़ुख़र थिथाबाचर का जोक असुरर गोलाई इज्जका रहचर। आर गही मझी नू ओन्टे ननअम गड्डी रहचा। गड्डी उला जोक उल्लका अरा अम्म तुले तेबसका कंख निंदकी रहचा। कंख उला पखना गही टघररका ईखका पेत्तका जोक सन्नी आलोन सज्जका रहचर। इज्जका आलर नाखो कोड़ा तरती दिघा दिघा सन्नी बाँस फोफड़ तुले ऊरआ लगियर, ख़ने चिच ठौका लघरआ लगिया, मुन्दा आँच ननअम उरखा लगिया।